अरे तोर गोठ ह तो उटपटांगेच रथे, तो देख ताक के बात करे कर भाई। एकरा जनता समाज मन हे, ए बड़े बड़े सियान मन हे, डोकरा मन हे, भोभला मन हे, का समझही? अउ ये बात ला करा कि लड़ाई झगड़ा अउ दारू पी के नहीं आना है, ये टॉपिक में बोला। त भाई हो, सब कोई ला नवरात्रि के हार्दिक हार्दिक शुभकामना हवे मोर तरफ ले। साला ह 5 दिन हो गिसे अउ अभी नवरात्रि के शुभकामना देथे। देखत हस, हमन ला सिखावत हे। का बोले रे? का बोले? एक बार अउ बोल तो, एक बार अउ बोल ना। का बोल रहा था, इसलिए तो बता। ए, कुछु ना, कुछु ना, मैं तो मजाक करत रहेन। मजाको नहीं कर सकत हूँ, ऐ? मोर छोटे दऊ अस त नहीं मजाक कर सकत हूँ, ऐ? ए, तोर का मसर मोटी रे, ऐ? बड़े बड़े बन के बीच में ते बोलत रहथस। हन बड़े बड़े सियान आदमी मन एकरा खड़े हन, तोला बोले का जरूरत है? हमन एकरा का आलू छीले आए हन, ऐ? तोर गोठ ला सुने आए हन। एकरा बढ़िया हिसाब किताब वाला बात चलत हे, लड़ाई झगड़ा वाला बात चलही अभी, त लड़ाई झगड़ा वाला बीच में ते झन बोलबे, नहीं तो मार खाबे त फिर हमला झन किबे। तैं सही करे कहे बड़े भैया, मैं तोर बात में सहमत हूँ, सहमत हूँ, सहमत हूँ, यहाँ तने कहा तरह साले। हाँ। ते चुप बे हगरू, आने ताने झन गोठियात रह। भारी तो मोला मार खवाना चाहत हस का बे? मोर पक्ष में रहना चाहिए ते, हाँ। तोला टिकरा तिलेक के पियाथो ते सोझे बर पियाथो, ऐ? मोर संग में रहे करना। ए, ए, का सुनत हो रे मैं? तुमन करा टिकरा सिकरा के बात चलत हे। यहाँ दारू पी के आथा का बे तुमन? माता रानी के दर्शन करे आथा कि दारू पी आथा? आने ताने गोठियावत हे। जुर्माना लगही अब तुमन ऊपर। हाँ, बता देथों। अउ तैं रे करिया, तहूँ पीथस का बे? मुँह ल उफार दे हस। मुँह सुखाथे का बे? पानी मांगत हे का, ऐ? तहूँ पीथस लागत हे मोला, तोर आँखी बटेर सही लाल हो गे हे। ना, ना भैया, ए जुर्माना उर्माना के बात मत करा गा। मैं दारू वारू नहीं पियों मैं। बस ना लार के ना टिकरा करते ला। बस मैं सुंग सांग के काम चल लेथों। बल्कि से मैं पियों पाओं नहीं, सिगरेट विगरेट कभू कभार मार लेथों। माता रानी करा बल्कि से नहीं मारों। हाँ। अउ चखना लार थे ना, ओला बस चाटा था चखम चखम करके। बड़ मजा आथे यार, मेरे हाथ तो तुम नहीं है को दिन। हाँ? चल बे, साले हो, जे मामला बा हन, ते मामला बा गोठ गोठियावा, आने तन मत गोठियावा। समझ गे? लेवा ना तो सियान हो, बतावा, का का गोठ हे तेला बतावा, तहाँ वो बारे में एक्शन लिया जाही, एक्शन। हाँ, अब एक बात अउ सुनाई मा हे कि पिछले साल चोरी वोरी बहुत होत रहिसे एकरा दुर्गा पंडाल में रा, अब एहू दारी सुनाई मा हे, त चोरी वोरी बहुत होत हे, त भाई हो, देख ताक के रहिया। अउ नरियल सरियल, एमन सब कोला संभाल के रखिया, कई झिक मन खाए के मरत हे त साला मन पार करके लेग जाथे। अउ एक बात अउ कह देथों, ए तरिया पोखरी नरवा नदिया मन मछरी वछरी धरे नहीं जाना है, गरी सरी भी नहीं खेलना है। ए अभी दुर्गा पूजा चलत है ना, अभी मांस मछरी मत खइहा। अउ खइहा त भाई हो, अब तुमन जाना, भाड़ में जावा, गाड़ में रहा चाहे। अरे तोर गोठ ह तो उटपटांगेच रथे, तो देख ताक के बात करे कर भाई। एकरा जनता समाज मन हे, ए बड़े बड़े सियान मन हे, डोकरा मन हे, भोभला मन हे, का समझही? ऐ, अउ ये बात ला करा कि लड़ाई झगड़ा अउ दारू पी के नहीं आना है, ये टॉपिक में बोला। हाँ भाई हाँ, अगले साल तो बनेच लड़ाई झगड़ा हो रहिसे, कई झिक मन तो मुड़ी फूटत ले मार खा रहिसे, मुड़ी फूटत ले मारे घलो रहिसे। सही तो, अब मोला तो गोड़ई ला मारिसे, टूट गिसे मोरो गोड़ई ह। ए बात में ध्यान देना चाहिए लेकिन। हाँ। सही कहत ह यार, लेकिन हमर गांव में ना एकता नाम के कोई चीज नहीं है। सही में तो संगी संगी मन लड़ाई तो होत रथे, एके संग पी खा लिही अउ एक राके होशियार बरोबर लड़त रही। अपन मन तो लड़ही त लड़ही, बेचारा डोकरा डोकरी मन ला घलो बीच में घिसट दिही। घिल्लात घिल्लात पूरा चिखला मा। तो लइका मन तो भारी मजा लेत रथे, वीडियो घलो बनात रथे। हमर गांव में ना एकता नाम के चीज नहीं है, त एला बनाए ला पड़ही। का कहत हे? सही कहत हे ना? लेकिन ते कलवा बटेर मन भारी लड़ाई होथे। एई मन ला सबले शुरू सबक सिखाए ला पड़ही। एई मन के वजह से पूरा माहौल खराब होथे। साला रे टहा रे टहा टूरा नहीं है। अउ अभी ले देखत हस लड़ाई होए के शुरू कर दे। बड़े बाढ़े त कैसे करिहर तुमन, हैं? का सीखे तुमन घर ले अपन? धन हमन सिखाइन, हमन सिखाबो त भाई, तुमन के कहाँ कहाँ तिल का का निकलही तेल खुद नहीं जानत ह, है ना? समझा कि नहीं समझे? अरे झिथरा कका, अगले दाही बनेच कछु कहीं ना प्रॉब्लम हो गे रहिस गा, तेकर ले ना लड़ाई झगड़ा हो गे रहेन। अब मोर बारे में आने ताने के बोल दिसे, अउ उल्टा उल्टा बोलत रहिसे, अब भरोसा घलो दिस, तेकर ले मैं लड़ाई होत रहेन गा। त हाँ, सही कहाथे गा, हाँ। महूँ तो मोर सेटिंग ला ऐसे ऐसे कहाथे कहिके मोला भड़का दिसे, त महूँ ह लड़ाई करे के शुरू कर देहेन। अब महूँ ह एक पौवा मार के आ गेन, तहाँ ले टेंशने टेंशन में। अब मोर सेटिंग ला पूछेन त हू बताइस नहीं, त महूँ ह लड़ाई कर देहेन। बस यही गलती हो रहिसे। हाँ, त देखा, अगले साल तो होगे त होगे गलती, ए साल नहीं होना है। ए दाही के तुमन ला व्यवस्थापक राखबो ए दाही में, तुमन ला लड़ाई झगड़ा नहीं करवाना है, एला ध्यान दे रहिहा। काहे के तुमन होशियार हो गए है अगले साल ले, त थोड़ा बहुत समझ है, त ए दाही नहीं होना चाहिए इसना। त तुमन के जिम्मेदारी है, लड़ाई झगड़ा नहीं होना है, पी खा के नहीं आना है, ठीक? हाँ, हाँ, झिथरा काका, हाँ, हाँ। हाँ, त फैसला हो गिसे, अब सब चीज बात हो गिसे, त चला, त अब बनेच रात हो गिसे, फिर एती टोनी टाइम में झुपत होही, त फिर गड़बड़ हो जाही, तेकर ले चला जल्दी जल्दी निकल जाथन, काहे के नवरात्रि के सीजन है, त थोड़ा पावर बढ़े रहिथे ना भूत प्रेत मन के, त चला निकलबो अब। हाँ, हाँ, सही कहाथस, चल, चला। बोल दुर्गा मैया की जय। जय हो माता रानी, जय हो।